जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। अउ अभी के बजत हे सुबह के 10:30, अउ मैं नहा धो के रेडी हो चुके हवं। अउ मोला जमाना हे मोर अलमारी ला संगवारी हो, एकदम ना पूरा मैसी हो चुके हेवय, मतलब कि छदर बदर हो चुके हे, देख सकत हव। 3-4 दिन ले जमाए नहीं हो, तेकर नतीजा वही हरे। अउ कपड़ा मन ला भी घरिया के रखना हेवय, कल धोआए रिहिस तेन ला। अउ रूम में भी कुछ कुछ सामान हे जेला जमाना हे संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहो, कइसे कइसे का का करथव, कइसे जमाथव मोर अलमारी ला, ये ला आप मन ह देखो। तो चलो ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, पति देव के कपड़ा मन ला मैं ह घरियावत हवं, अउ ना बहुत टाइम लग जाथे संगवारी हो सूखे में। भले वॉशिंग मशीन से धोवाए रहिथे, लेकिन ना टाइम लगथे, काबर कि ना पानी गिरथे तहान धूप नहीं निकले या फिर थोड़ा सा धूप निकलही ऐसे टाइप से, तब फिर अच्छा से सूख नहीं पावे। अउ आप मन ह तो जानत हो कितना ज़्यादा ओकर स्मेल रहिथे, मतलब अउ सेंट टाइप से आथे, तो वो तो एकदम अजीब लागथे। अउ ओकर बाद में ह अपन साड़ी मन ला घरियावत रहे संगवारी हो, मतलब छदर बदर हो जाथे। कुछ कुछ ढूंढबे ना, मतलब पति देव ही करथे सब चीज ला, कुछ कुछ ढूंढत रही ना, तो फिर वही ह छदर बदर कर देथे। अउ मैं ह जैसे साड़ी ले काटक निकालहूँ, तो ओकर साथ में दूसरा साड़ी ह निकल के छरिया जाथे, इस टाइप से भी होथे। तो सब ला मैं ह घरियावत रहे हव। अउ देख सकत हव, ये वाला साड़ी मोला बहुत पसंद हे संगवारी हो, लहरिया। आप मन ला भी पसंद होही शायद तक। अब कमेंट आवत रहिस हे, काबर कि तेकर नाम से बोलत हवं मैं ह। लहरिया पिंक कलर के, गुलाबी कलर के हे तेन ह। अउ ये वाला साड़ी भी मोला एकदम अच्छा लागथे, काला कलर के, देख सकत हव, लेकिन ज़्यादा पहिनावा नहीं एला अभी। अउ ए वाला ला घरियावत हव संगवारी। तो संगवारी हो, आज बनावत हे पति देव ह, काय बनावत आज? मैगी। मैगी नूडल्स, काय? मैगी। नूडल्स। नूडल्स, हक्का नूडल्स। हक्का नूडल्स नो हे, हाँ, ओनली नूडल्स। अउ पानी डाले लागी लगा दिया, मतलब पूरा ये हो गया, फॉगी फॉगी हो गया। ये लगा है। लागी ना, वो नहीं पके लगत मोला तो। हल्का लगी पानी। ये डाल दे। देखी तो टेस्ट करके देख। करना। ठीक है ना, अभी नहीं हुआ। ओतका ल मत डाल। हाँ, अउ डाल ना, आधा डाल पूरा। कहाँ पके, नहीं पके। पूरा डाल दे। ओतनो म बचा दे। डाला? रुक, मोर छुक देखन दे। रुक ना, हाँ, रुक, रुक, रुक। पकने वाला हे, ओतना पक जाही चाहे। रसा रहिथे कि नहीं हे? तोर इच्छा, मैं बिना रसा वाला खाहां लेकिन। ठीक है। तो संगवारी हो, मैं रेडी हो गया हूँ मंदिर जाए बर। अउ चश्मा लेकर से धरे हो, काबर कि मोला एक ठो गाना बनाना है उही बर जाके, है ना। तो मंदिर जात हन आज, फाइनली डिसाइड होइस हे, चलो आज जाबो इस वाला। तो चल देथन, टलत रहिस हे, कुछ वजह रहिस होही, तेकर नाम से टलिस हे, बाकी नहीं टलतिस। तो चलो संगवारी हो, जात हन, रेडी हो गया हूँ। ते कुछ बोलना चाहत हस? जय माता वाली हो, मैं जात हूँ। दो, दो। तो संगवारी हो, ओ दिन हमन ह मंदिर आने वाला रहेन बर्थडे के दिन, तो शायद हो सकथे कि अच्छा के लिए ही वो टलिस होही, काबर कि आप मन ला बताए हव काय खातिर टलिस हे। फिर मैं तैयार हो गए रहे हूँ, फिर हमन ह जाने वाला रहेन नहीं, तहन बारात आगे पूरा, अउ घर के सामने में ही आप मन ह देखे हो कितना ज्यादा भीड़ रहिस हवे, फिर नहीं गे पाएन। अउ जैसे ही बारात गिस हे, बल्कि जैसे ही हमर घर से क्रॉस करिस हे, वैसे ही पानी गिरे के चालू हो गए। तो हो सकथे कि कुछ अच्छा के लिए हमन मंदिर नहीं गए हन, मतलब भगवान ही चाहथे, कुछ अच्छा होने वाला रहिथे ना, तो पहले से बता देथे, चाहे बुरा होने वाला रहिथे तो बता देथे। तो वैसने ही लगथे मोला, नहीं जा पाए, अउ 2-3 दिन ले अउ नहीं गे पाए, तो फाइनली आज जावत हन हमन ह। अउ धूप आवत सामने में, शाम हो चुकी है संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहो, मंदिर पहुंच गए। तो संगवारी हो, व्यू ला देख सकत हो, कितना जबरदस्त लगत हे। अउ मंदिर में गाना चलत, त कॉपीराइट आ जाही, त मोला वॉइस ओवर करे लगही। पहाड़ टाइप लगत हे ऊपर ह। ये गुलाब हे। वाव, व्हाइट वाला गुलाब। एकर हे लेगबो डारा। एकदम सुंदर दिखत हे। तो संगवारी हो, अभी ये साइड जात हन। वाव, देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर आसमान में दृश्य हे, जेन हमन देख, सहीच के जटा सन दिखत, ऊपर के गुलाबी कलर के दिखत तोला, जैसे शंकर भगवान टाइप से। ओतना टाइम में दिखत रहिसे, अभी थोड़ा आने होगे, चेंज होगे। तो अभी कती जात हन बताबे, ब्लॉग में आबे एती बार। तालाब। हाँ, एकदम अच्छा आवत हे। एक बहुत गड्ढा है कि नहीं है? घूमी घूमी कितना मजा आ रहा है। देख तो, देख, ये दे, हाय हाय चालू होगे करे दे। कितना खुश हो जाथे, देख ना, मोबाइल ला देखथे तो। हाँ। ये, हाय बोलो, हाय, हाय। चलो, बाय बाय। चलो, चले। हाँ। तो संगवारी हो, मंदिर से आ चुके हन अउ अच्छा लगिस हे, बहुत दिन बाद गे हवा। अउ ने संगवारी हो, उहाँ ना साफ सफाई करवाए ले लागही, मतलब, अउ संगवारी हो, उहाँ मतलब सजाए के लायक हेवय, मतलब एक से एक फूल पौधा अउ लगाए के लायक हेवय, मतलब कि लगे तो हेवय, लेकिन अउ मस्त लगही ना, तो एकदम अच्छा हो जाही। तो सोचत हव कि वहाँ पेड़ पौधा कुछ कुछ लगाते हव, शो पत्ती वगैरह ऐसे करके, तो जरूर से लगाहूँ मैं, हाँ। मतलब, अउ संगवारी हो, कमेंट में आए रहिस हे कि वो रिंग ह कतना के, कतना के, ऐसे करके। तो मैं बोले रहे हूँ कि मैं वीडियो में बताहूँ ऐसे करके। तो संगवारी हो, वो ह 39,743 रुपये पड़े रहिस हे, मतलब 40,000 के वो ह अंगूठी हरय। अउ बस संगवारी हो, बस अतना ही हरय, ठीक है। अउ संगवारी हो, लाइट ह ना बंद हो गे रहिस हे, तो ये देख सकत हो, कबाड़ मन ह निकले हुए हेवय, ओतने बस जमे हे, देख सकत हो। तो एला मैं ना बाद में जमाहूँ, अउ ना मोला बहुत ज़्यादा गर्मी लागत हे, त मैं हा चेंज करहूँ, ओकर बाद एमन ला जमाहूँ। तो चलो, ब्लॉग में बने रहा आप मन हा। तो संगवारी हो, देख सकत हो, अतकन सामान बिखरे हेवय, जमाना बाकी हेवय। अब बिखरे तेकर सेती ज्यादा दिखत होही। अउ पति देव ह अपन कपड़ा मन ला इही में फेंक दे हे निकाल के। ओला लगत हे कि ये पूरा धोआए बर जाही इसे करके, लेकिन वो गलतफहमी में धोआए बर नहीं जात ना कपड़ा हा। थोड़ा से ए वाला खंड के जाही धोआए बर, बाकी सब धुले हुए हे। त ये छी बस आवत हे। ये मन पूरा धोआ के आ गे हे, ये मन हा। ये मन अलग रखा। एला धोना, एला धोना, एला धोना है। तो संगवारी हो, सुबह को जब मैं हा कपड़ा मन ला, साड़ी मन ला घरियावत रहेंव, तहाँ लाइट बंद हो गे, ओकर बाद मैं छोड़ देंव, बहुत गर्मी हे ऐसे करके। अउ कुछ काम करत रहिबे त एकदम गर्मी लागथे, तेकर नाम से। फिर लाइट आइस हे, तहान मैं सुत गेंव दोपहर में। फिर हमन हा चल दियन मंदिर। मंदिर जाना जरूरी रहिस हे, काबर कि रोज रोज टलत रहिस, तेकर नाम से चल देथन इसे टाइप से। ओकर बाद आया संगवारी, उमस इतना ज़्यादा रहिस हे बाहर में, सही में घर ले निकलबे तब पता चलथे, घर में रहे रहिबे तो कुछ भी पता नहीं चले। ओकर बाद आए हव, चेंज करे हव, ओकर बाद देख सकत हव, मैं हा घरियावत हव सब ला, नहीं तो ना ये काम रहितिस ना, त न पड़ेच के पड़े रहि जातिस, तेकर नाम से मैं हा ना कइसनो हुआ करना चाहिए, ऐसे करके मैं हा चालू करे हव। अउ ऊपर वाला खंड में ना संगवारी हो, मैं अपन सब ब्लाउज मन ला रखा, तो वो ना बहुत दिन हो गे रहिस हे, जमे नहीं रहिस हे, तो सोचे हव चलो आज जमा देथव, सब ला जमावत हव, वो लाइन ला ही त ओला जमा देथव ऐसे करके। तो सब ब्लाउज ला रखत रहे हव, अउ मोर वाला खंड ह तो पहली से जम चुके रहिस हे, साड़ी मन पूरा घरिया चुके रहिस हे। तो फिर मोर वाला खंड में ना मैं सिर्फ साड़ी अउ ब्लाउज, सॉरी, पेटीकोट बस ला रखथव, अउ कुछ नहीं रखव। ओकर बाद नीचे वाला खंड हे ना, तेन में ना जितना धोए के साड़ी रहिथे ना, ओमन ला रखथव संगवारी हो। अभी ना एकदम ना अच्छे से धूप नहीं निकलत हे, निकलथे त थोड़ा से निकलथे, तहान फिर अंधेला हो जाथे, ऐसे ऐसे करके होथे। तो एकर सेती मैं बैच बैच में धोवत हव कपड़ा मन ला, नहीं तो हमेशा 2 दिन में वॉशिंग मशीन लगा त सब कपड़ा धुल जावत रहिस हे संगवारी हो। अउ आप मन ह जानत हव, चैत टाइम में कितना अवसेरा उसेन टाइप के सुगंध आथे, तो वो तो मोला एकदम अजीब लागथे। तो फिर मोला अच्छा नहीं लागे ना, तेकर नाम से मैं ना रख दे हव, कुछ नहीं होवय ऐसे करके। अउ मैं ह अपन नया नया साड़ी मन ला भी रखत हव ए जगह, देख सकत हव। संगवारी हो, फाइनली सब चीज सेट हो चुके हवे, तो चलो आप मन ला दिखा देता हूँ एक बार। सकत हो संगवारी हो, मोर अलमारी में चार खंड है, ऊपर वाला, फिर ये वाला, फिर ये वाला, फिर ये वाला। तो सबसे ऊपर में हवे मोर ब्लाउज वगैरह मन हा, अउ ओकर बाद हे ये वाला खंड में, तो ये वाला खंड में मोर साड़ी मन हेवय, एदे लहंगा हेवय, अउ स्कार्फ मन ला एमा टांग दे हव। खैर, ये परमानेंट नो है, लेकिन अभी टांग दे हव, जमावत हव इसे करके। अउ ओकर बाद ये वाला खंड में ये वाला पूरा जतना भी धोए के ओतना ह जाही संगवारी हो वॉशिंग मशीन में। ओकर बाद ये वाला खंड हे जेन ह पति देव का है। अरे, वो पति देव के इतना सारा कपड़ा हो गए हे कि ओकर बर ना कुछ अलग से अउ खंड बनाए ले लगही, लेकिन पूरा अलमारी तो भर चुके हे, ओकर लिए खंड नहीं है अउ अलग से। तो फिर देखथन काय करबो ओकर लिए। चलो, तो वही जगह समाप्त करत हूँ आज के व्लॉग ला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।